नमस्कार रउआ देखत तनी भोजपुरी न्यूज़ डॉट इन और हमनी के बानी जा गोरखपुर शहर में और गोरखपुर शहर के ही चरगावा स्थित एगो पार्क बा जौना में भगवान के कथा हो रहल बा और एक कथा औरी केहू ना डिजिटल बाबा के नाम से मशहूर स्वामी राम शंकर जी करतनी। आई सबसे पहले तो महाराज जी के स्वागत करियो, बहुत बहुत स्वागत बा महाराज जी। आपके साधुवाद की आप पहली और भोजपुरी में बतियौले के एक मौका देले बाटी। नहीं हमनियों के लगल है कि रउआ भी भोजपुरी क्षेत्र से हैं और भोजपुरी के लेके काफी रउआ मुखर भी कई बार हमनी के देखले बनी जा कि रहे नहीं। हमनी के कोशिश पहले कि रउआ से बात कइल जाओ, भोजपुरी पर चर्चा कइल जाओ। सबसे पहले भोजपुरी और बाकी चीज पर चर्चा से पहले डिजिटल बाबा अमूनन जौन आज के परिवेश बा डिजिटल तो काफी आगे जा रहा बा, बट डिजिटल नाम सुनते ही कई गो लोगन के मन में ऐसा आवेला कि कहीं ऐसा तो ना रील गाना बजाना वो टाइप के कुछ हो रहा बा। तो डिजिटल के साथे जब बाबा लाग गइल बा तो ओकर वेटेज ज्यादा हो जाला। तो ओकरा बारे में तनी समझाई ताकि दर्शक समझ पावे और ओकरा के। डिजिटल बाबा की कहानी बस इतना बा कि जैसे सब कथावाचक महात्मा लोग साधु लोग सोशल मीडिया पर पेज बना के अपन वीडियो प्रवचन अपडेट करते हैं, सबके बीच में साझा करते हैं। ऐसे हम वो करते हैं, लेकिन हमार जो विशेषता बा उ ई है कि ये सब काम के करे खातिर हम केहू आदमी के टीम के हायर नहीं कैले बाटी। उनके पैसा दे के रखले नहीं कि सब काम हम खुदे कर लेली। और सबसे अच्छी बात बा कि अगर केहू हमसे बतियावल चाहता, केहू युवा वर्ग का साथी या अलग अलग आयु वर्ग का केहू साधक हमसे संवाद कर चाहता, तो वही सोशल मीडिया के माध्यम से वो हमें फ़ोन कर सकेले, मैसेज कर सकेले, और जो जरूरी बातचीत है उनमें हम पूरा सहयोग करेली। कभी सलाह, कभी कोई सुझाव अगर केहू के चाही, हम पूरा ध्यान देके उनका बात सुनेली, बतावे। तो डिजिटल के हमनी के बात करते नहीं जाए, डिजिटल के कुछ प्रोस कॉन्स भी बा कि डिजिटल में अचानक से आदमी वायरल हो जाला, बहुत आनंद आवेला। हमनी के भी जैसे फोटो कभी कभी फेसबुक पे डाले नहीं जाए, अचानक लाइक बढ़े लगल, सब्सक्राइबर बढ़े लगल, तो बहुत अंदर से एगो जी। अलग अथी होला। लेकिन एकर एगो दूसरा पहलू बा कि ट्रोल भी होखे के पड़ेला। तो जैसे नॉर्मल आदमी के तो ट्रोल्स काफी कम परेशान करेले, लेकिन जैसे कि वो डिजिटल बाबा बानी और डिजिटल नाम में छुपल बा, तो वायरल तो होते बानी, हमने के देखते बनी जा। लेकिन जब ट्रोलर्स लोग के कभी ट्रोल करेले तो का कभी मन में दुख होला, अगर होला तो कैसे ओकरा से निजात पावेनी, एकरा बारे में तनी बताई। ट्रोलर का सामना हमें ये नहीं करे के पड़ल कि जब भी हम कुछ बोले ली तो सोच समझ के नाप तोल के बोले ली। और हर मुद्दे पे हम ना ही बोले ली। हमार क्षेत्र जो है भक्ति है, संगीत है, आध्यात्म, यही विषय पर एकदम सोच समझ करके पूरा तैयारी के साथ जब बात करेली, तो ट्रोलर के बहुत मौका नहीं मिलेला। अब अगर बेतुकी बिना सिर पैर का बात करब, तब भी आदमी ओके कटघरे में खड़ा कर सकेला। अगर मान ली केहू सही सही सवाल का उत्तर बतावता, कोनो बहुत जेन्युइन बात करता, तो उमें केहू का टांग खींची और चाहे हाथ हम्म। पकड़ी। दूसरी बात आपके बताएं कि एक ठो स्ट्रैटेजी होला प्रचार के। जानबूझ के बहुत सारे ऐसा लोग भी हमें कि बेतुकी सवाल पर बेतुके ढंग से जवाब देंगे, ताकि दुनिया के लोगन के कान में दिमाग में खटके। खटके तो लिखा पड़ी होके एक कल नेगेटिव अप्रोच में हाँ, मार्केटिंग। तो मार्केटिंग करी। हमके ये बात समझ में आ गई बा कि जो नेगेटिव मार्केटिंग होला ना, एक लाइव बहुत बहुत थोड़ा सा होला। लेकिन जब आदमी धरातल पर जुड़ल गंभीर तरीके से धीरे धीरे काम करेला, तो ओकर जोन विस्तार होला या ओकर जोन पहचान बनेला वो बहुत में स्थायित्व रहेला। तो हल्की फुल्की बात करके कुछ मिली नहीं, खाली हंसी मजाक हुई। और जब आप शास्त्र की बात करब तो ठीक है, आदमी का ध्यान कम आई, लेकिन जब ध्यान आई और ठीक से आदमी आपके जाने समझे लगी, तो फिर आपसे जुड़ल रही। जरूर जरूर। चूंकि डिजिटल बाबा नाम बा तो हमने के ज्यादातर जो प्रश्न बटे वो डिजिटल और सोशल मीडिया और भक्ति एमे हमने के सोचत हैं कि सामंजस्य बैठावल जाओ। तो यही कड़ी में हमने के अगला जो सवाल बा कि डिजिटल मीडिया के नाम आवते सबसे पहले अगर एगो सामान्य आदमी के हम दिमाग के बात करी तो सबसे पहले आवेला वीडियो, रील्स, नाच गाना, मतलब बेसिक चीज एंटरटेनमेंट। एंटरटेनमेंट आवेला। तो अगर हम बात करते नहीं भक्ति के, तो भक्ति शांति आस्था के प्रतीक होला। तो ई ओह अशांत वाला माहौल जो रील मनोरंजन बा ओकरा से ई शांति के वो दिशा में ले जाए में ई डिजिटल कैसे माने सहयोग करता, कैसे ई कर। ताकि युवा के पता लगो, ताकि जी। ओह में भी युवा अपना जगह बना ठीक सके। बात बा। जैसे सोशल मीडिया में इंस्टा बा, चाहे फेसबुक बा, यूट्यूब बा, रील बा, हमें दुनिया भर के अलग अलग भिन्न भिन्न तरह के वीडियो हमन के देखे के मिलता। हमारी सोचल है कि अगर वही भीड़ में कुछ अच्छा वीडियो मिली, जैसे जीवन मूल्य, नैतिक मूल्य, धार्मिक मूल्य के बारे में हमके पता चली,
तो अनायास कबो-कबो दिमाग के सामने वो आ जाई, आँख के सामने आ जाई, हम सुनब। तो एक होला ना सायास कुछ सीखल पढ़ल, आ एक होला अनायास। हाँ, हाँ। बिना प्रयास के कोनो चीज़ अच्छी बात सुन गइल आदमी तो ओके लगल कि हाँ, एके जीवन में उतारे के चाही। तो हमें लगत है कि वो भीड़ में जब भिन्न-भिन्न तरह के विषय हमन के देखे के मिलता, तो ओही में अगर आध्यात्मिक और सांस्कृतिक जीवन मूल्य, मोटिवेशनल बात भी अगर मिली, तो निश्चित तौर पर कहीं न कहीं केहू न केहू के मन के ऊ असर करी। हमरे पास फ़ोन आवेला हाँ, 16 साल के बच्चन क, 20 साल के लड़की लोगन क, अलग-अलग उम्र के और बहुत सरल तरीके से अपन समस्या कह सकते हैं, हम उनको सुनते हैं, जवाब देते हैं और सबसे बड़ी बात ना कि वो जब अपने आस-पास हमके देखते हैं ना सोच-समझ का जो हमारा दायरा है, तो ओमे उन्हें लगेला कि ई ये हमार हमारे बीच बात, के बा। हाँ, हमार बात समझ पाई हैं। हाँ, और हाँ। हम बहुत स्टीरियोटाइप का आदमी नहीं है कि मनो गोड़ लागी उहे आदमी संस्कारी बा। हाँ, वो हाँ। गोड़ लागे चाहे ना लागे, ओकरी बोली भाषा, बॉडी लैंग्वेज में एक ठो संस्कार बिना गोड़ लगले भी दिखाई देला। हाँ, अब हाँ। हमें इसको कही कि उनका गोड़ लगा, हम काहे लगा, वो के ह तोप सिंह हवे? हाँ, खाली गेरुआ कपड़ा पहिनले बाटे त हमको गोड़ लागले। अरे हमें पता होके के चाही कि ऊ उतना महत्वपूर्ण बाटे। हाँ। अब 20 साल 25 साल पहले वाला दौर नहीं बा कि साधु बाबा देख लेली तो बस दंडवत कर। साष्टांगे गिर गइनी। अब उ दौर नहीं बा। अब साधु का रूप बना के सब दुनिया भर का खराब काम करत हमें, ओकरे अलावा भिक्षा मांगत हमें, ठीक है ना? रूप तो बाटे भगवान के भक्ति का, लेकिन हाँ, काम सब इधर-उधर के बाटे। तो रूप क पूजा नहीं होई। अब केहू अगर अच्छे से काम करी, अपन काम से सिद्ध करी कि हम का हई, हमार स्वभाव का बा, हमार व्यवहार का बा, हुँ। ओकरे खातिर आदमी झुकी, ओके प्रणाम करी, आदर सत्कार सब देई और जे अच्छा काम करी ओके मिलेला। कपड़ा-उपड़ा चाहे कुछु होके, रंग चाहे कुछु हाँ, हो, जेकर भी विचार अच्छा रही ओके खूब आदर मिली। तो आदर पावे खातिर कोशिश नहीं करी बा, आदर जब काम करिएगा तो खुद मिलेगा, मिली। बहुत अच्छा रउआ बतईनी। हमरा लगता है हमहू अपना तरफ से एगो बात जोड़ल चाहब, हुँ, शायद रउआ ओकरा के एग्री डिसएग्री कर सकेनी, कि हम पहिले सुनले रहनी, हमनी के भी कई बार सत्संग में जानी जा, या बैठे नहीं जा, समझे नहीं जा, तो बहुत विद्वान संत लोग ई कहेला लोग कि सत्संग में सबसे पहले तो गइल ज़रूरी होला, ओए जी। जाके बैठ, अब बैठला के बाद ओमे से एकहू बात अगर कान में रउआ चली गई, तो उ अब रउआ मोक्ष या जोन भी हाँ, हम भक्ति मुक्ति के भक्ति मार्ग पे मुक्ति आगे के बढ़ी। मार्ग पर आ जातनी। तो हमरा लगा था कि अब आज के डेट में सत्संग में तो कम लोग जाइल चाहता, हाँ, खास करके युवा वर्ग के। अगर रउआ लेखा डिजिटल माध्यम से सत्संग होता, जी। या रउआ हुई या और भी और भी बहुत बहुत सारे सारे संत, लोग बा। जैसे अभी हम काफी फेमस प्रेमानंद जी बनी, हुँ, हुँ। काफी युवा लोग हम देखते नहीं, युवा उनके लोग सुनत हर रहली। धर्म के लोग सुनता, समझता, ओकरा के जी। काफी सारा लोग अपनावत भी बा। ई बहुत अच्छा पहल बा कि डिजिटल माध्यम से भी सत्संग होता, एटलीस्ट एगो बात भी कान में जाता, तो कहीं न कहीं ए समाज के अच्छा निर्माण करे में काफ़ी सहयोग करी। और एक खातिर साधुवाद बा रउआ के, और रउआ अइसन सब संत समाज के जे एह दिशा में हर तरीका से, हर तरीका के युवा वर्ग के या हर आयु वर्ग के लोगन के लेके चलता। कैसे कि आजकल हम देखते हैं युवा वर्ग ही ना, उम्र के ऊपर के लोग भी मोबाइल में रहता, वो अपना हिसाब के चीज़ देखता, ओमे अगर ई चीज़ उनका मुँहे मिले लगी, तो हमरा लगा था कि और अच्छा हो जाई। अब तनी-मनी हमनी के डिजिटल से हट के और व्यक्तिगत जीवन पे आई जाए। ई आध्यात्म, जहाँ तक हमरा पता बा रउआ यही गोरखपुर यूनिवर्सिटी से हुँ। पढ़ल हैं। पढ़ाई-लिखाई करत-करत ई आध्यात्म और ई जौन संत समाज के दुनिया में कैसे आवे के का? हमके ई बात समझ में आ गेल रहे 19 वर्ष के आयु में, जब हम 19 साल के रहली, समझ में आ गेल ना कि दुनिया में मोह माया संबंध आदमी चाहे जितना बना ले, कबो ई सब ओके तृप्त नहीं कर पाई, ओके बहुत अंदर से भर ही नहीं पाई और शिकायत का सिलसिला कबो खत्म नहीं हुई। तो ये बात हमें समझ में आयल। एक तो हमारे परिचित भैया हमें मनोज शर्मा जी, वो हमें बतौले कि देखे एक ठो इहो जिंदगी बा जहाँ पर आध्यात्मिक मार्ग पे जाके अपने जीवन के खूब अच्छा बना सकेला, सार्थक कर सकेला। फिर हम आध्यात्मिक जीवन में आगे बढ़ली, फिर गुरुकुल में रह के खूब अच्छे से करीब 7-8 वर्ष तक हम पढ़ाई करी, वेद उपनिषद रामायण भगवद गीता संत दर्शन और यही प्रक्रिया में देश भर का हमें देशाटन कैले का अवसर मिलल। फिर जब हम पढ़ाई पूरा कर लेली तब हम सोचली कि अब कहीं हमें रहे के बा और पहाड़ हमके बहुत प्रिय रहे। तो हिमाचल प्रदेश के बैजनाथ में घूमत घूमत गईली, वहाँ एक स्थान मिल गए, तो 2017 से अब वहीं रहेली और जब जब हमें अवसर मिलेला तब तब हम अपन कथा प्रवचन के लिए जहाँ जे बुलाता है बुलावेला वहाँ जा जा के सुनावेली। अ, व्यक्तिगत जीवन पे तनी बात भइल। एकरा अलावा अभी जौन एइजा कथा हो रहल बा, तो
कैसन रिस्पांस बा, का लगता है एमे युवा कितना कनेक्ट हो रहल बड़े, हर आयु वर्ग के लोग कैसे कनेक्ट हो रहल बा एकरा बारे अब में? युवा का जोन वर्गीकरण हो के कुछ निर्धारित न कल जा, समझ नहीं कि कौने आयु के राजनीति में देखा तो 50-50 साल के मनई के हाँ, युवा कहल जाता। युवा कहल तो जाता यहाँ है। 50 साल वाले कम से कम 60% बाटे। ठीक हाँ, है, जैसे हमारे ठो मानल लिया कि युवा जौन 18 से ले मतलब करीब 24-25 वर्ष का जो बाटे 28 वर्ष तक का बाटे ओके युवा कहल ठीक बा। 28 के बाद युवा नहीं रह जाले, ओके समझदारी आ जाला और फिर वो थोड़ा प्रौढ़ हो जाला ना। तो यहाँ पे 18 वर्ष के कम के बच्चे बहुत कम हैं, लेकिन ये है कि 50 वर्ष तक के बच्चे जो है वो काफ़ी हैं, करीब 700 600 700 लोग रोज साजी, आज तो कम से कम 2000 हाँ। लोग इकट्ठा हो जाएंगे, काहे कि भंडारा भी बाटे। राम कथा के भी बात करते नहीं जा, प्रभु श्री राम सबके भगवान हैं और मर्यादा पुरुषोत्तम भी हैं। तो जौन इस समाज बा उ प्रभु श्री राम से का ऐसन शिक्षा ले सकी जो उनके उनका जीवन के बहुत बेहतर बना। वैसे तो बहुत सारा हम्म शिक्षा बा, लेकिन आप संक्षेप में का ऐसा बता सकते नहीं प्रभु श्री राम से सीखो जन हर वर्ग, हर आयु और हर धर्म के लोग उससे शिक्षा ले सके, ऐसा कुछ राम बताएं? जी के जो जीवन बनाओ में त्याग बा और निरभिमान बा, उनके कोनो अहंकार नहीं, कोनो अभिमान नहीं, और ब्रह्म हो के भी एकदम सरल जीवन जियत हैं। राजा राजपुत्र हो के भी सब जाति वर्ग के मनुष्य संगे उठत बैठत हमें, चाहे निषाद राजगुही हो, चाहे कोल भील का वातावरण हो, सबके साथ वो घुलल मिलल बाटे। तो ई जोन राम जी के विशेषता बा बहुत बहुत सुंदर बा। हमें अपने जीवन में त्याग के बना के रखे के चाही, लोभ में नहीं फंसे के चाही और अहंकार नहीं करे के चाही। अगर ये दो विशेषता जीवन में आ जाए पूरा दुनिया आपके मुट्ठी में हो जाए। यही प्रभु श्री राम के नाम के साथ हमने के बहुत बहुत धन्यवाद करब जा डिजिटल बाबा जी के, बहुत सारा और आशीर्वाद बनैले रही हमनी पर भी, न्यूज चैनल पर भी, पूरा समाज पर भी, समाज आगे बढ़े, उत्थान करे। बहुत बहुत धन्यवाद।